लूका रचित सुसमाचार तीसरा अध्याय। जोहान बपतिस्मा देवे आलाकर संदेश। शासक तिबिरियास कर शासन परिया कर 15 बछर रहे पिंतियुस पिलातुस यहूदिया राज कर राजा रहे। हेरोदेस गलील राज कर शासक और उकर भाई फिलिपियुस इतुरैया और तरखोनितिस राज कर शासक, तले लुसनियास अबिलेने राज कर शासक रहे। हन्ना और केफा महापुरोहित रहें। तो ओहे दिन मन में ईश्वर कर वचन सुनसान राइज में जकरिया कर बेटा जोहान ठिन पहुँचलक। ऊ जर्दन नदी कर ओरे परे कर समुचा राइज बाटे घूम घूम के पाप क्षमा कर लागिन पछतावा कर बपतिस्मा कर उपदेश देवे लागलक, जैसन कि अगम वक्ता यशायाह कर किताब में लिखाल आहे, सुनसान ठाव में हकाइक वाला कर शब्द सुनात है, प्रभु कर डहार तैयार करा, ओकर डहार सीधा कर देवा। सब घाटी के भर देवल जाई, सब पहाड़ और टोंगरी नीचा करल जाई, टेढ़ा डहार सीधा और उबड़ खबड़ के समान करल जाई और गोटा मनुआ जाइत ईश्वर कर उद्धार के देखबाई। जे अबदिन मन जोहन से बपतिस्मा लेवे उकर ठिन आवत रहाई, ऊ उमन से कहलक, हे साप कर छुआ मन, के तोहरे मन के ईश्वर कर आवे कला खीस से भागे के ले चेतावनी दिलक? पछतावा कर फाल देखावा और अपन मन में ई ना कहा कि हमरे अब्राहम कर छुआ है की। मैं तोहरे से कहत हो, ईश्वर ई ढोंगा से अब्राहम कर लागिन छुआ सिरजक सकेल। गाछ कर फेड़ में तबल हो लाइक चुईखे। ई लागिन जे गाछ बेस नी फारेल, उके काट के आग में फेंक दिवाल जाई। ताले अबदिन मन जोहन से पूछलाए, तो हमरे के का करे के चाही? उगो जवाब देलक, जेखार ठिन दुईगो कुर्ता आहे, ऊ गो कुर्ता के ओके दे दोक जेखार ठिन नइखे, और जेखार ठिन खाए के ले आहे, उहो स्नेह करोक। खजना लेवे कला मन हो बपतिस्मा लेवे के ले आलाए। उमन जोहन से पूछलाई, हे गुरु, हमरे के का करे के चाही? जोहन उमन से कहलक, जेते खजना ठहराल आहे, उकर से बगरा मैत लेवा। सिपाही मन हो उकर से पूछलाए, और हमरे के का करे के चाही? ऊ उमन से कहलक, के खो डरुआए धमकाए के चाहे उकर ऊपरे झूठा दोष लगाए के उकर से पैसा कौड़ी मैत लेवा और अपने मजदूरी में खुशी रहा। अबदिन मन कर आसरा बढ़ते जात रहे और सब अबदिन मन जोहन कर बारे में माने मन सोचत रहे कि कहो ई तो मसीह ना लागे। इकर ले जोहान ऊ सब मन से कहलक, मैं तो तोहरे मन के पानी से बपतिस्मा देवत हूँ, पाहे एगो आवेकला आहे जे मोर से अनाइत सवंगिया आहे। मैं उकर जूता कर डोर खोले कर योग्य नहीं हूँ। ऊ तोहरे के पवित्र आत्मा और आँख से बपतिस्मा देवी। ऊ हाथ में सूप ले है, जेकर से ऊ अपन खरियन के बेस से सफा करी और अपन गोहम अपन गोला में जमा करी, पाहे भूसा के कहियो ने निझेक वाला आइक में पोड़ाई देर अनाइत बात मन कर उपदेश दे के अबदिन मन के सुसमाचार सुनात रहे। पाहे जे बेरा जोहान राजा हेरोदेस के उकर भाई फिलिपियुस कर औरत हेरोदियस कर बारे जे ऊ कर रहे दोष लगालक, ऊ बेरा हेरोदेस गो अपन कुकर्म में ई कुकर्म के हो जोड़ दिलक कि जोहान के जेहल में भितराए दिलक। यीशु कर बपतिस्मा। जे बेरा सब अबदिन मन बपतिस्मा लेलाए और यीशु हो बपतिस्मा लेवे कर पाछे प्रार्थना करत रहे, वो बेरा आकाश खुल गेलक और पवित्र आत्मा कबूतर कर रूप में ओकर ऊपरे उतरलक और स्वर्ग से ई बानी सुनल दिलक कि तोय मोर दुलर बेटा है किस, मैं तोर से अनाइत खुशी आहूँ। यीशु कर पुरखा मन। जे बेरा यीशु अपन सेवा काम शुरू करलक, वो बेरा ऊ 30 बछर कर लेखे रहे। अबदिन मन उके यूसुफ कर बेटा सोचत रहे। यूसुफ इली कर बेटा रहे, इली मत्तन कर बेटा रहे, मत्तन लिबी कर बेटा रहे, लिबी मलकी कर बेटा रहे, मलकी अनई कर बेटा रहे, यनई यूसुफ कर बेटा रहे। यूसुफ मतिया कर बेटा रहे। मतिया आमोस कर बेटा रहे। आमोस नहूम कर बेटा रहे। नहूम असलया कर बेटा रहे। असलया नग्गई कर बेटा रहे। नग्गई महत्ता कर बेटा रहे। महत्ता मतिया कर बेटा रहे। मतिया सिमी कर बेटा रहे। सिमी वसिक कर बेटा रहे और वसिक योदाह कर बेटा रहे। योदाह योहानान कर बेटा रहे। योहानान रेसा कर बेटा रहे। रेसा जरुबाबेल कर बेटा रहे। जरुबाबेल सल्तियल कर बेटा रहे। सल्तियल निरी कर बेटा रहे। निरी मलकी कर बेटा रहे। मलकी अद्दी कर बेटा रहे। अद्दी कोसम कर बेटा रहे। कोसम एलदम कर बेटा रहे। एलदम एर कर बेटा रहे। एर यहोशू कर बेटा रहे। यहोशू इलाजार कर बेटा रहे। इलाजार ओरिम कर बेटा रहे। ओरिम मत्तत कर बेटा रहे। मत्तत लिबी कर बेटा रहे। लिबी सिमोन कर बेटा रहे। सिमोन यहूदा कर बेटा रहे। यहूदा यूसुफ कर बेटा रहे। यूसुफ योनान कर बेटा रहे। योनान एलियाकीम कर बेटा रहे। एलियाकीम मिलयाह कर बेटा रहे। मिलया मिन्ना कर बेटा रहे। मिन्ना मताता कर बेटा रहे। मताता नातान कर बेटा रहे। नातान दाऊद कर बेटा रहे। दाऊद ईसाई कर बेटा रहे। ईसाई ओबेद कर बेटा रहे। ओबेद बोआज कर बेटा रहे। बोआज सेल्ला कर बेटा रहे। सेल्ला नहसोन कर बेटा रहे। नहसोन आमीनादब कर बेटा रहे। आमीनादब आर्नी कर बेटा रहे। आर्नी हिस्रोन कर बेटा रहे। हिस्रोन फारेस कर बेटा रहे। फारेस यहूदा कर बेटा रहे। यहूदा याकूब कर बेटा रहे। याकूब इसहाक कर बेटा रहे। इसहाक अब्राहम कर बेटा रहे। अब्राहम तेरह कर बेटा रहे। तेरह नाहोर कर बेटा रहे। नाहोर सारूक कर बेटा रहे। सारूक रेऊर कर बेटा रहे। रेऊर फिलिक कर बेटा रहे। फिलिक एबार कर बेटा रहे। एबार सेला कर बेटा रहे। सेला केनान कर बेटा रहे। केनान अर्पखत कर बेटा रहे। अर्पखत सेम कर बेटा रहे। सेम नू कर बेटा रहे। नू लिमिक कर बेटा रहे। लिमिक मतुसेल्ला कर बेटा रहे। मतुसेल्ला हानोक कर बेटा रहे। हानोक यारेद कर बेटा रहे। यारेद महलालेल कर बेटा रहे। महलालेल केनान का बेटा रहे। केनान एनोस कर बेटा रहे। एनोस सेत कर बेटा रहे। सेत आदम कर बेटा रहे। आदम ईश्वर कर बेटा रहे।